Moderate helps in every fields. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे इखर मन के चैनल में। मोर चैनल नो हरे दादा, रुक जा 1 मिनट से। चलो तो, हेलो, हेलो, हेलो। का चीज बर आहो ऑनलाइन? का चीज बर आहो लाइव? चलो बताओ तो। हमन बोक बाय मत देखो भाई, बने बोलो। हमन आहन, काबर की जय जोहार संगवा- देखना चाहत हन कि कतना झन आथे। वाह, मतलब कुछ भी यार। देखना तो देखना तो। मैं काबर आहूँ, ईमन दोनों झन फोर्स करिस हे, मोला जल्दी से बुलाइस हे, सोए रहूँ, नींद में रहूँ, ते उठ के आहूँ। मोला ईमन फोर्स करिस हे, जल्दी आ के, तो आहूँ, तो ये बोलथे। अरे अच्छा से बोलो, अच्छा से बोलो, अच्छा से बोलो। लाइव, लाइव, लाइव चलत तो संगवारी हो, फाइनली हमन लाइव आ गए। गंगा पिसदा, हाय। हेलो संगवारी हो, हेलो। हाय। अउ तो संगवारी हो, आज हमन काबर लाइव आहन तेला हमन थोड़ा देर बाद बताबो। अभी आवन दे, मतलब बाकी मन ला भी। बाकी सब झन ला आवन दे, अभी इंतजार करथन कि कम से कम एक दो आदमी तो आ ही जाए। संगवारी हो, स्वागत है आप मन के एकर चैनल में, डागेश प्रिया साहू चैनल में। संगवारी हो, आज हमन बहुत सारा चीज बात करने वाला हन। वैशाली, हाँ ठीक है, आप जाओ, कोई दिक्कत नहीं है। गुड नाइट, स्वीट ड्रीम, अच्छे से सोना, अच्छे से सपना देखना। कैसे कर सकते हैं? अरे वो कुछ ज्यादा मत बोल बोलत हे, का बोलत हे? कौन हा? अरे भाई ज्यादा मत बोल, बात कर। डीजे माँ शक्ति। हाँ भाई, हाँ, हमन तो ज्यादा बोलते हैं, है नहीं? मैं मुस्कान, मेरा नाम ले लो ना। हाय मुस्कान विश्वकर्मा। और उसके बाद है सीजी कॉमेडियन संदीप। लल्ली कहाँ है भाई? लल्ली अपन घर में है यार, वो कहाँ रही यार? तहूँ हाल करा गुठिया। गुड मॉर्निंग। वाह भाई, एक नंबर यार, तू भी यार, मतलब भाई ते भी यार, गुड मॉर्निंग बोलथस। अरे वैशाली हरे ना। अभी गुड मॉर्निंग नहीं है, टोटल 100 झन आगे वाचिंग करत हे। बहुत सारा चीज आज गुठियाबो, बहुत झन के मतलब कमेंट करथे यार, मतलब बहुत सारा कमेंट करथे, हमन रिप्लाई नहीं दे पान। अउ मैं है ना संगवारी, जैसे कि बहुत झन यूट्यूब चैनल खोलना चाहत हे, त ओखर लिए कुछ टिप्स दूहूँ। अब एकदम मस्त वाला टिप्स दूहूँ तेला, जे मन ला यूट्यूब मतलब ये करना है। हाँ, एक चीज बताए बर भुला गेन संगवारी हो, यूट्यूब के फर्स्ट पेमेंट आ गया, आज तक हमन वीडियो नहीं बना हन, और साथ में हमर चैनल मोनेटाइज हो गए, प्लस 1 लाख सब्सक्राइबर पार हो गए, प्लस सिल्वर प्ले बटन भी आने वाला है कुछ दिन में, आ जाही। वो कॉपीराइट हवय ते बस ला हटा रहूँ। और अरे भाई मैं मजाक कर रहा हूँ, कोई बात नहीं, हम मन मजाक में लिया है ना। गुड नाइट। अच्छा खेमराज भाई गुड नाइट। और है दुर्गा साहू जी, hello. Hi bro, how are you? I am fine. इखर मन, ई मन ला पूछ लो, अब तुमन का हो बता दो, कैसे हो कहा थी? ठीक हूँ। हमन एकदम मस्त हन। आप मन कैसे हो बताओ, आप मन बढ़िया हो कि नहीं हो? इतना रात को काय करत हव जी? हमन ह जी ये दे देख ना, जागराता करत हन यार, वीडियो बनाबो कि सोचे रहे त सोचेन कि लाइव आ जाना इसे करके। लाइव आ जाना करके। आप मन से गोठियाए बर का हे, हमन इंस्टाग्राम उतना नहीं चलाना त यूट्यूब में ही रहन लाइव। वैशाली, मैं नाम लेना प्लीज, वैशाली। हो। नमस्ते वैशाली जी। और हाय हाय, का बात है, का करत हस भैया? देविका साहू कमेंट करे हे। खाना हो गे? खाना पीना हो गे, इखर मन के हो गे, मोरो हो गे। सब झन के हो गे खाना पीना। नहीं, मोर नहीं होए, मोर नहीं होए, एला एखर खवैया है, मोर खवैया नहीं है बे। सबके, सबके खवैया है दुनिया तो संगवारी हो, मतलब ना, लल्ली के, एक ठन इन्फॉर्मेशन देत हूँ, लल्ली के नवा वीडियो आने वाला है। जैसे कि अभी सोन के नथनी एल्बम नहीं डालेन का, लॉन्ग सॉन्ग, जो कि 4 लाख 5 लाख करीब व्यूज चले गए हैं, तो ओखर नया एल्बम सॉन्ग आने वाला है। वो होली सॉन्ग में रही लगभग, अब एक ठन रही ए रंग रसिया तो रही चे, ओमे फुल सॉन्ग बनाहूँ चे। अउ का रही? अउ इखरो मन की आही, वो जो आय रहिस ना रायपुर से मिले बर, ओखरो मन। राम राम भाई, राम राम। राम राम। देव मोंगरा माता की जय। जय हो। और वैशाली जी, क्या कर रहे हो? वो जो रायपुर के बोला था, तुम बोलो। अउ देवचरण भाई नमस्ते। का कहा, डे हरे का भैया हो, का कहत जी? मतमताए डे। देख डरे हन काला। अच्छा हाँ, तो संगवारी हो, एक बार वीडियो लाइक करके बताओ तो के झन देखत, मोर समझ नहीं आवत हे। एको झन नहीं देखत, तैसे लगत मोला तो। कोनो नहीं देखत हो का? एक बार वीडियो लाइक करके दिखा संगवारी हो। भाई खाना खाया क्या भाई? हाँ भाई, ये मन खा डरे हे, मोर खवैया नहीं है, देख, मैं का नहीं खाऊं। सब्जी खान तो बता, का मन का सब्जी खास भाभी? लाल भाजी। लाल भाजी। लाल भाजी खान संगवारी हो, घर के भाजी हरे, भाजी को एक ठन व्लॉग वीडियो बनाहूं करके सोचे रहो। एती तेती काला बताबे संगवारी हो। भाजी बोहन, चेज भाजी है। जय श्री महाकाल ब्रो। संगवारी हो, अरे हाँ, यूट्यूब के कतना पैसा आइस बता दे तो, कतना रुपया आइस हवय? यूट्यूब के हमर मन के पेमेंट आइस हवय। कतना कन आए रहिसे? हाँ, बता दे। 14,800 कुछ आ रहिस फर्स्ट पेमेंट, ऐसे कुछ है ना? 14,800 पेमेंट आ रहिसे हमर मन के। अउ कहाँ कहाँ उड़ा है कि पूछन संगवारी? कहाँ कहाँ उड़ा है? और पैसा कहाँ कहाँ गिस ओकर कोई बताबो संगवारी हो, अभी वीडियो डालबो फर्स्ट पेमेंट के का का करेन तेकर। माई बाप नहीं। डालबो पैसा, पैसा ल का का करेन। मोला सर्दी धर ले संगवारी, तो कहीं बोला नहीं सकत हो। जय श्री राम, जय श्री राम भाई। सुन ना, मोला एक बात कहना रहिसे। राजिम मेला घूमे बर आओ। हाव, जरूर आबो। कब से है चालू? कब से है राजिम मेला? राजिम मेला कब से है? और मैं एक चीज बताने वाला रहे हूँ कि मतलब कि आप मन थोड़ा से संगवारी हो, एक क्वेश्चन रहिसे कि कौन कौन यूट्यूब चैनल चलाथे, कौन कौन यूट्यूब में वीडियो डालथे, वो मोला जानना रहिसे। काबर कि मैं है ना एक ठन टेक चैनल खोलत हो, जेमे यूट्यूब से जो देखो रिलेटेड। यूट्यूब में आप मतलब बहुत सारा वीडियो मिल जाही संगवारी हो कि ना, बाहर की वीडियो कैसे बनाया जाए, जैसे कि बड़े बड़े चैनल बनाथे, लेकिन जो छत्तीसगढ़ के चैनल है वो कैसे ग्रो करी, एला थोड़ा से अलग तरीका से बताहूँ। काबर कि छत्तीसगढ़ के चैनल अलग रहिथे। अउ ना बाहर के चैनल ओमन बताथे, मनोज दे हवय, बहुत झन बताथे, लेकिन वो बड़े चैनल मन बर हरे। लेकिन छत्तीसगढ़ के चैनल ला कैसे एडिट करथे, कैसे वीडियो डालथे, एला। हाय, हाय, my, my, का लिखे, दिस मैसेज हेल्ड। यूट्यूब। भाई, कोई गलत कमेंट करो तो ऑटोमेटिक नहीं। भाई, कोई सुनो, सुनो, वो ना गलत कमेंट करी ते हरे। नहीं भैया। यूट्यूब के सीधा पेमेंट नहीं बताया जाए। सही बता दन यार। यूट्यूब के, अरे वो सीधा पेमेंट बता देबे, कुछ नहीं हो, वो आप मन के गलतफहमी हरे कि नहीं बताया जाए, वो सब बता देथे, कोई कुछ नहीं करे। यहाँ तक कि हमन स्क्रीनशॉट लेके भी दिखा देबो, कोई कुछ नहीं करे। यूट्यूब वाला खुद चाहथे। देख, अगर हमन तोला बताबो कि पेमेंट हो गे हे करके ना, जैसे कि पेमेंट आहे करके बताबो, तो यूट्यूब वाला लगही कि हाँ, एकर पेमेंट आ गे हे, इमन बाकी ला मोटिवेट करत हे कि तुमन भी वीडियो डालो, यूट्यूब में काम करो, यूट्यूब से आगे बढ़ो, इनकम करो, ऐसे। त यूट्यूब के बारे में बताबे ना, तो यूट्यूब वाला बिल्कुल नहीं रोके तोला। एक झन कोन है भाई ना, बहुत गंदा कमेंट करत रहिस। कोन भाई ना गंदा कमेंट करत रहिस, त भाई कोई दिक्कत नहीं है, गंदा कमेंट करबे त ऑटोमेटिक डिलीट हो जाथे। अब वो किथे ना संगवारी हो, 100 झन हमन ला प्यार करथे, त एक झन का करथे भाभी? नफरत करथे वो। नफरत। आय, वो जलन किथे ना संगवारी हो, होथे कोई कोई जलने वाला रिथे। राहुल गेमिंग भाई नमस्ते, नमस्कार। रविराम साहू नमस्ते, जय श्री राम, जय श्री कृष्णा जी। वैशाली, पब्लिक डिमांड। तो संगवारी हो, आप मन का चाहत हो हमर से? बाय बाय। हमर मन के सवाल। Bye bye, good night, good night, ले जान, सो जान। ये का कहथे, बाय लेकिन 100 झन भारी हे एक झन बर भैया। अरे त काज कर डरबो भाई, अब तुमन नफरत करना है तो करो, करो। कोई दिक्कत नहीं है। जेला नफरत करना है वो करो ना भाई, जेला अनसब्सक्राइब करना है वो करो, का दिक्कत है? लेकिन गलती का है, वो बता सकथो भाई, कोई दिक्कत नहीं है हमन ला। एक झन भारी है करके कोन हरे कमेंट कर रहिस रे, कोन हरे? वहाँ दे कोन भैया वहाँ गुस्सा दे, निर्मला जी यादव जी गुस्सा कहाथे। हमारा वायरल नहीं होथे यूट्यूब में। अच्छा होही ना भाई, वही तो बतात हों मैं। हाँ। वही तो बताना चाहत वही तो बतात हन कि कैसे तुमन भी वीडियो डालथो, जो भी मतलब ना, जैसे हैशटैग वगैरह तुमन भी वही डालथो, लेकिन तुहर मन के वीडियो वायरल काबर नहीं हो? काबर नहीं? और पहली बात तो हमन ला 1 साल नहीं होथे अभी वायरल होए, मतलब ना अभी ना हमन ला ना 10 महीना होथे, सिर्फ 10 महीना में इतना सब्सक्राइबर होए आप मन के आशीर्वाद से और इतना आगे बढ़े हैं, तो वैसी आप मन ला भी करना है तो मैसेज करू, जय बताबो हमन। हाँ। जय सेवा, जय आदिवासी भाई। जय आदिवासी भाई। You are Bihari, you are Bihari, you are Bihari, Bihari, Bihari. तो भाभी ह तो उंघात हे, मोला बहुत हंसी आत हे। अउ वो हाँस डरिस ले। ले। हेलो, प्लीज। उठ जा, उठ जा। दहिया। चिमटी गाना, चिमटी। प्लीज दहिया, ये कहाथे संगवारी हो। तो संगवारी हो, का कहात रहे मैं? गला बैठ गे संगवारी, मोर नाक ह बैठ गे संगवारी, आज वीडियो डालहूँ। चलो तुही मन बोलो, मतलब ये मन गाना वाना गाही संगवारी हो, 2 मिनट मनोरंजन करही, ओकर बाद बंद करबो लाइव, मतलब थोड़ा देर बाद। सुन। हेलो भाई, का होगे? जिसमें हाय हाय। चल भाभी, गाना सुना तो। हिंदी गाना में कौन से गाना में बनाते हैं? देखो वादा करके भूल लेना वो। गा तो। वादा करके भूल न जाना। अउ इश्क चुनरिया। इश्क चुनरिया ओढ़ के दिल में आ। दिल में आना किथे? दिल में ऐसे वाला, गुमसुम मेरे दिल में आना। गुमसुम गुमसुम रहने वाली हमरी। खाना होगे जी, खाना होगे। ए लड़का गाना ए, एला गाना चाहिए मोर लिए। ले ते गा, ते गा ना गुमसुम गुमसुम। ते गा ना। गुमसुम गुमसुम रहने वाली हमरी गुजरिया। भाभी चल होली गाना सुना भाभी, होली, होली आने वाला है ना। का गाना है होली में? बोला ना। बाय बाय, ठीक है वैशाली जी, बाय बाय। बाय। भाई जेन सोना है सो सकथो, काबर की बेस्टी गुड नाइट। मोला मया होगे वो, ए राधा रानी, बरसाना के दीवानी, एके नजर मा मोला मया होगे। कैमरा डहा देख के गा। कैमरा डहा देख के गा। नजर मा मोला मया होगे रे। छत्तीसगढ़ के टैलेंट ना बनाए राधा ओ। तैं दीवाना बनाए राधा ओ, तोर पैरी के रुम झुम। ओह, ओह। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसत हे मोर दीवाना रे। अभी ना संगवारी हो। अभी दुनिया के बात म झन, दुनिया के गोठ म झन जाबे। भई गे, भई गे, हाँ, सुर ताल नहीं मिलत हे। हाँ, संगवारी हो, कोनो हवय का? अतना झन में, जतना झन देखत हो, कोई सिंगर हवय का यार, मतलब कि एक झन लड़का चाहिए, एक झन लड़की चाहिए, जो हमारे लिए गाना गाही। अब भैया भाभी में वीडियो बनाही, मतलब एल्बम शूट करना है। एल्बम शूट करे के बाद, का हरे सुपर सॉन्ग भाई, तोर भाभी ह तो उंघर्री हे ददा। खेत ले आ। काय करन ददा, उंघर्री खेत ले आहे बिचारी काम करके, ऐसे कहाथे हा, छीते में हो दवाई ला। लवर लवर 12 भोजपुरी गाना गाओ। अच्छा, भोजपुरी गाना गाय ल का, ओ वाला गाओ ना। कौन से गाना रहिसे? मेरे को पता नहीं। भोजपुरी गाना कौन से गाना रही? बॉलीवुड सॉन्ग गाओ ना दी, बॉलीवुड सॉन्ग गा। बॉलीवुड में पता नहीं, बॉलीवुड। ओ भोजपुरी गाना कौन से रहिसे यार? वो गाना याद नहीं आता, हमारा रील बना है, लेकिन मैं कहाँ से हूँ गाना, मैं कहाँ हूँ गाना। मैं तो सिंगर हरव भाई, सीजी ताहिका। अरे त हमर मन बर एक गाना बनाना रहिसे, बता ना। बनाना रहिसे हमर मन बर, एल्बम शूट करना रहिस हमन ला, एकदम अच्छा वाला गाना गाना, मतलब बनाना रहिस भाई। ले ना त पर्सनल कांटेक्ट करबे ते हमन ला, फिर हमन ना मिलबो तोर से, जो भी पेमेंट वेमेंट लगही देबो। तो लगावे लू जब, अच्छा, तू लगावे लू जब लिपस्टिक। हाँ, ठीक है, ओके, बन जाही कांटेक्ट, कॉल मंग लेना number. What is your name? काखर नेम पूछत हो? मोर नेम, एखर नेम कि एखर नेम? एखर नेम खेबड़ी खेबड़ा अउ मोर नाम किशन। एकर नाम लेदरा। हाँ संगवारी हो, मैं नहाव नहीं संगवारी हो, एक हफ्ता में नहात हूँ, पूछ ले भाभी ला। सही बता दूँ, एक हफ्ता में एक बार। एक हफ्ता। वो भी कैसे नहाथे पता है? सोच सकत हो संगवारी हो, आज नहाए नहीं। ऐसी सी छिद्दी पानी ओके बाद। नहीं संगवारी हो, गर्मी के दिन आही तो मैं नहाहूँ। बस, इही तो समस्या है। अच्छा, संगवारी भोजपुरी गाना कहे रहे हो ना, रुको मैं आत हूँ। बॉलीवुड गाना नहीं आए हमन ला, हमन तो सिर्फ छत्तीसगढ़िया। नहीं, आथे, आथे ना, बॉलीवुड गाना बना है ना, कैसे नहीं आही? अभी चल, वो बॉलीवुड, कतको सारा बॉलीवुड गाना है। दो अनजाने शादी वाला गाने, दो अनजाने अजनबी। चले ये देख। बांधे गुमसुम रहने वाली हमरी गुजरिया रे। कल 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 बहने लागी। ये वाला गाना कौन सा है? जैसे, ए हो भोजपुरी वाला लगा ना, भोजपुरी ला। हम राजा के फैन। ऐसे करना भाभी, रुक जा। संगवारी तुमन ला गाना सुनात, भाभी एक्टिंग करिया है, देख, एक नंबर एक्टिंग करथे संगवारी। भैया आप मन मयारू बर जी। अच्छा, देख, ए, देखबे। कौन से वाला? लगाओ भाभी, चल एक्टिंग करबे आए। यहाँ पे बनथे। जियरा से ज्यादा राजा का। तो ये हरे भोजपुरी गाना संगवारी हो। मेला का एल्बम सॉन्ग बनाना है। अच्छा, काखर बर? हमर मन बर? पुन्नी के मेला, पुन्नी के मेला घुमाहूँ तोला। ऊँघावत हे ओहा, ऊँघावत संगवारी हो ओहा। अउ ऊँघाही निधि। एला रट ले गाल लग। भैया अपन मयारू बर जी। ज्यादा नहीं। मोर कहाँ मयारू संगवारी, भाभी बर चला। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आकाश म लड़ा के नैना, चल उड़बो आकाश म लड़ा के नैना। सीजी सॉन्ग गाओ ना। I love you दीदी, I love you दीदी कहाथे। दीदी तो लव you कहाथे। I love you too. वहाँ टू you to कहाथे। तोर हस्बैंड ला कहे सो? टू, टू, बाहर। आपकी भाषा में I love you कैसे बोलते हैं? भाई ऐसे ही बोलते हैं यार। तोला मया करथों टू। हाँ, हाँ। तोला मया करथों वो, ऐसे बोलथे छत्तीसगढ़ी में। ऐसने बोलथे। अउ तोर से प्यार करथों। ओल्ड गाओ, चलो, ओल्ड। कौन से वाला है? एको कई काटा टूरी। नहीं, एक ठन वो वाला गाना चलथे, मोला याद है, ओल्ड सॉन्ग में। हाँ, वो वाला सॉन्ग, कौन से सॉन्ग हरे यार? एको कई काटा टूरी रे। नहीं, नहीं, नहीं। नहीं, वो वाला नहीं। कैसे जीहूँ, कैसे जीहूँ तोर बिना मैं पगली, मैं कैसे रह पाहूँ वो। भाई, वो दुकालू यादव के गाना जो रहिस ना, वो स्पेशल पहली पुराना पुराना जो पुन्नी के सॉन्ग गाओ, पुन्नी के। My favourite दी। दुकालू यादव जी गा रहिस। फेवरेट दीदी कहाथे। ले आ जाहूँ मिले बर, एकर से मिले बर आ जाहूँ। दीदी हा नींद लगत का? अरे ओला कब के नींद लगत, पूछ ना ओला। नींद आ संगवारी हो, काबर कि खेत से आ हों ना, थक गे। खेत से आ हों, थक गे कहाथे, तेकर से नींद लगत ना हो। खेत में का काम करथस तेला बता देव। तुम्हारा बहुत, अरे हाँ यार, हाँ, मैं एक चीज बतात रहूँ। एक झन हा इंस्टा में कमेंट कर रहिस ना, इंस्टा में का कमेंट कर रहिस, मैं बता संगवारी। वो कर रहिस हे, तुमन हा बेरोजगार हो का, तुमन कर काम धाम नहीं है का, इहीच काम करत रहिथो का वीडियो बनाए के, ऐसे करके कमेंट कर रहिस हे। तो नहीं संगवारी हो, आप मन जब हमर घर आहू नहीं संगवारी हो, मतलब जे कमेंट कर रहिस ओकर लिए भाई, तो आके देखू ना, तब पता चली कि का का काम करथन तेला। उती संभाल ना तू। तो संगवारी हो, फाइनली अब हमन कुछ देर बाद रखबो, जस्ट 3 मिनट बस हो रहिबो, ओकर बाद तो ऑफलाइन हो जाबो। Good night, good night, bye, Tata Tata कह देबो। तुमन तो लाइक नहीं करे हो यार वीडियो यार, लाइक वाइक तो करो, इतना झन आहो, 1000 झन आ गे रही देखे बर। देखो तो वीडियो बनाए के काम बस करथो का? नहीं करन दादा, सोनिया वर्मा। बहुत अकन ये सोनिया वर्मा? दीदी ला नींद लगत का? अरे सोनिया, ये वो भाभी हरे का सोनिया, वही हरे का? मेन चैनल, हाँ, विनोद वाला, पता नहीं, पता नहीं। हेलो भाभी, आप हो क्या सोनिया वर्मा? वीडियो बनाए के काम बस करथो का? नहीं दादा, हमन नहीं करन। ले गा राजिम पुन्नी के मेला आहू भैया घूमे बर जी। हाव देवचरण भाई, हाव जरूर आबो। सोचबो कहाँ रहिथे मेला, कहाँ होथे ते पता नहीं है यार। राजिम में होथे, राजिम कहाँ है, कतका दूर है हमर गाँव से पता नहीं है हमन ला। आबो ना त सोचबो। सोनिया, हेलो सोनिया वर्मा, आप ही हो क्या भाभी जी? बताओ ना एक बार कमेंट करके। ये स्माइल मत भेजो, वो विनोद वाला हो कि नहीं, क्योंकि सोनिया वर्मा, अरे मोला लगथे वही हरे। जस्ट जोक, राजिम मोर गाँव हरे। आए? अच्छा, जस्ट जोक, राजिम मोर गाँव हरे। नो हरे गा। अच्छा, नो हरे गा, मतलब एक बार चेक कर दे रही, तइसे लगथे। जीजा जी, अरे हाव कहाथे। तो चला न भाभी, इंस्टा में ऑनलाइन आबो, चला, इंस्टा में आबो, लाइव चला। भाभी बात करूँ कहात ना वो। हाँ, इंस्टा में चल, अभी बंद करत हन, इंस्टा में आ। क्या हाल है ब्रो? ठीक है संगवारी हो, तब तक के लिए bye bye, Tata, love you, see you again, Tata करो। अउ मिलबो संगवारी हो नया व्लॉग में, एल्बम के साथ मिलबो। अउ मैं नया टेक चैनल खोलत हों संगवारी हो, जेमे बताहूँ अपन यूट्यूब चैनल के बारे में। तो यूट्यूब चैनल मैं खोले से पहले बताहूँ, आज या कल परसों तक के खोलहूँ, काबर कि इतने सब काम है, शादी वादी में जाए लगही, शूटिंग वूटिंग में। तब तक के लिए बाय। भागो, अच्छा जी, देवचरण जी, भागत है ना, ले आए, बाय। जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा, गुड नाइट मोर भाई। गुड नाइट, सबको झन ला। भाई भी उंघर्री। चलो ठीक है संगवारी, बाय बाय। बाय बाय।